राधे राधे संगवारी हो। तो आज तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। मैं नहीं दे संगवारी हो, तो ब्लॉग में आप मन ला देथंव तीजा तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमर कोती संगवारी हो, आज हमन हा उपास रहे रहे बनाबो हमन हा ठेठरी खुरमी, अउ मोर अम्मा रखे हे मैदा, जेला भी तैयारी चलत हे। अउ एमा रखे हे उसुई आटा संगवारी हो, जेला डालत हे। अउ एमा रखे हे दे का कहिथे फल्ली अउ तिली। अउ एमा घोरे हमन हा शक्कर अउ गुड़ के, जे नहीं। अउ अभी सामान मन हवय संगवारी हो, मिक्स नहीं हो हे, फिर अभी आज बनाए के तैयारी चलत हे। काबर हमन आज उपास हन, त ना ये सब ला बना के रखबो काल के फरहार बर के, जे नहीं। तो चलत संगवारी हो, बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग में। तो हमन कैसे बनाथन ना, तेन ला बने रहिहो ब्लॉग में, त आप मन ला देखे मिलही दे ने। तो देखा संगवारी हो, हमर मन के खुरमी हो गे, मस्त बन गे, नोनी बनात हे, अउ मैं सास हन के दे हंव, अउ अम्मा लेग लेग के सेकत हे ओती बर के दे, अउ ठेठरी बचे संगवारी हो, ठेठरी ला ला बेटा, तो तसला म अम्मा रखे, तसला म सानी, तसला म बनथे संगवारी हो, तो एला ना नोनी ये दे काटत हे कच्चू म, अउ ये दे बने मस्त, ये ह देखो, ये ह काले काले, ये ह शक्कर वाली, अउ ये गुड़ वाली, देख, अलग-अलग बनाए हन, दू कलर के हवय, देख लो। अम्मा मिक्स करके रख दे, एमा का का डाले हे? मिर्ची, नमक, अंजवाइन अउ पिसान के दे ना, मैदा या बेसन पिसान के दे। दे बेटा, ला ना, हमर मीठा हे हाथ, हमर हाथ धो मुंह। तो संगवारी हो, एहू ल पहिली सानबो, फिर बनाबो मन के, अउ तरफ फेर जाना दिखाबे अम्मा सेकत तेला। तो संगवारी हो, देखो, ये दे मैं ठेठरी ला सान डरे अउ बना डरे भी, लास्ट होने वाला है, जस्ट ये कि भी। पहले ना संगवारी हो, मैं ना ठेठरी ला बर के बनाते हैं, अब ना आसानी तरीका से मशीन आ गई संगवारी हो, मशीन त मशीन ले मतलब तैला मशीन में बनाते हैं ना ठेठरी ला, तो जल्दी बन जाथे संगवारी हो, बेलई उलई से टेंशन दूर हो गई। तो संगवारी हो, आप मन कोती ठेठरी खुरमी बने कि नहीं बने हे, कमेंट कर बनाहू, बताहू। अउ हमन हा कैसे बनात हन, तेला आप मन देखू संगवारी हो ब्लॉग में। अउ ऐसने तरीका से बनाथन संगवारी हो हमन हा। तो ला हमन हा इही मेर एंड करथन संगवारी हो। मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।